प्रणाम मित्रगण। कभी कभी सामाजिक दबाव हमन के ऊपर इतना हावी हो जाला कि कोनो अच्छा कार्य कैले के पहले भी हमन के पता नहीं कितना बार सोचे समझे के पड़ेला। कोनो भी कार्य करे के बाटे, चाहे वो बहुत अच्छा ही कार्य काहे नहीं बाटे, कोनो सामाजिक कार्य काहे नहीं बाटे, चाहे पारिवारिक कार्य बाटे, चाहे अगर कोनो व्यवसाय शुरू करे के बा, तो इन सब चीजन के पहले हमन के ऊपर बहुत ज़्यादा सामाजिक दबाव बाटे। कहीं हमन के अपने बच्चन के कहीं पढ़े लिखे के भेजे के बाटे, चूँकि हम गाँव ग्रामीण परिवेश से हैं, तो लड़कन के सब तुरंत भेज देला, लेकिन लड़किन के भेजे करती भी 10 प्रकार से चीज़ें सोचे के पड़ेला। अपने लोग हर प्रकार से तैयार रहेला, लेकिन सामाजिक दबाव एक ठो बहुत बुरी चीज़ बाटे। केहू के बच्ची बाटे, अगर शादी ब्याह में थोड़ा सा देरी होता, लेट होता, नाई भइल, चाहे केहू अपने बच्ची के शादी जल्दी नाई कइल चाहता, तो ओहू के पीछे तो सामाजिक दबाव हो जाला। इतना सब पूछताछ कर देला कि दिमाग बहुत डिस्टर्ब हो जाला। अगर केहू जान गइल कि लइका तैयारी करता, तो ओकरे पीछे पूरा समाज, पूरा रिश्तेदार, पूरा जे अगल बगल के रहेला ते पीछे पड़ जाला। यकीन मानी आप लोगन के ए तरीके कैले की वजह से लड़के जहाँ तैयारी करत बाटे, वहाँ से घरे नहीं आवल चाहे ना। होली दीपावली में भी अपन वो बच्चे आप घरे नहीं आवल चाहे ना। कितना लड़के हमारी यही जानकारी में, हमारी यही नाते रिश्तेदारन के, चाचा के, मामा के, सबके लड़के पढ़त है। कुछ होई तो पूछल जाए, अगर भैया जाइबो तो कहे कि नाही जाइब ना दीदी, गइल के तुरंत सब पूछे लगेला। तो ये सब बंद कर दिए आप लोग। बहुत ही मानसिक टेंशन से ऐसे ही लड़के गुजरत बाटे कि मतलब नौकरी नहीं मिलता, दुनिया का परेशानी बाटे। तो इन सब चीज़ों से वो लोग खुद इतना परेशान बाटे, क्योंकि बच्ची के शादी नहीं तय होत बाटे, ओकरे पीछे सब पड़ जाला। 50 बार वो बच्ची के अगर कोनो भी प्रकार के कुछ बाकी जौने वजह से कट जात बाटे, चाहे नाई होत बाटे, तो वो पीछे सब पड़ जाला। बार बार बच्चन के सामने सब वो बात ही कहेला। तो ई सब के आदत अगर 1% भी केहू के अंदर हो गए, तो हम हाथ जोड़ के विनती करत बाटी कि वो चीज़ के बंद कर दें। कहाँ कि बच्चन के ऊपर बहुत ही बुरा प्रभाव पड़ेला, और ये सामाजिक दबाव ही है जो इतना सारा आत्महत्या और इतना सारा अपराध के कारण बनत बाटे। अगर सामाजिक दबाव थोड़ा सा कम हो जाना तो जीवन बहुत आसान हो जाई, लेकिन इस सामाजिक दबाव की वजह से हमन के अपन आधा जीवन के तो खुशी ऐसे ही मार देनी। कोनो चीज़ हमन के करे के बाटे, कोनो व्यवसाय शुरू करे के बाटे, जैसन कि हम पहले कहनी है, वो व्यवसाय भी शुरू करे के बात, डर के मारे सब नहीं करेला। अगर हम कुछ करत बाटी या गड़बड़ हो गई तो दुनिया का कही, तो दुनिया के डर से सब बहुत परेशान चलत बाटे। और एक ठो दूसरा पहलू भी है कि हम सबसे इहो कहत बाटी कि जे ये चीज़ से गुजरत बाटे, ते ये सब चीज़ के चिंता छोड़ दे। बहुत नहीं तो कम से कम 75% चिंता छोड़ दे। काहे कि जब आप अच्छा रहें, आप अपने तरीके से सोचेंगे, आप अपने तरीके से कार्य करें, तब कुछ हो सकेला। दूसरे के कार्य कैले के तरीका से, दूसरे के सोचले से खाली दुख मिलेला। तो सामाजिक दबाव के इग्नोर करी और वह करी जो आपके मन का है।